जय मसीह संगवारी हो, आज हमन बाइबिल के एक अइसे रहस्य के बारे म जानबो, जेन ह हजारों साल ले मनखे मन ल सोच म डारे हवय। ये रहस्य हे प्रकाशित वाक्य के सात मुहर मन के रहस्य। आखिर का हे ये सात मुहर? काबर परमेश्वर एक पुस्तक ल मुहर लगा के रखे रहिस? जब ये मुहर खुलही, त का होही? ये सब बात के जवाब आज हमन बाइबिल के आधार म खोजबो। बाइबिल के आखिरी पुस्तक प्रकाशित वाक्य म प्रेरित यूहन्ना ला एक अद्भुत दर्शन मिलिस। उहां वो ह देखिस के स्वर्ग म एक पुस्तक हवय, जेन म सात मुहर लगाय गे हवय। कोनो भी ओ पुस्तक ला खोल नइ सकत रहिस। तब एक स्वर्गदूत जोर से चिल्लाइस, "कोन हे, जेन ये पुस्तक ला खोले के योग्य हे?" कोई नइ मिलिस। यूहन्ना रोए लगिस, लेकिन तब स्वर्ग म एक आवाज आइस, "मत रोवा, यहूदा गोत्र के सिंह, परमेश्वर के मेमना, यीशु मसीह विजय पाए हवय। वही मुहर ला खोल सकत हे।" जब यीशु पहिली मुहर खोलथे, तब एक के बाद एक अद्भुत घटना मन शुरू होथे। जब पहिली मुहर ह खुलथे, त यूहन्ना देखिस एक सफेद घोड़ा निकलिस। घोड़ा के सवार के हाथ म धनुष रहिस, अऊ वो ह विजय करत आगे बढ़त रहिस। कई बाइबिल विद्वान मन मानथे कि ये झूठा मसीह आय। एह एंटीक्रिस्ट के प्रतीक हो सकथे। वो दुनिया ला धोखा देवय, शांति के नाम म आही, लेकिन ओकर उद्देश्य मनखे मन ला परमेश्वर ले दूर करना होही। आज घलो दुनिया म झूठ, धोखा अऊ गलत शिक्षा बढ़त जात हवय। अऊ जब दूसरा मुहर ह खुलिस, त लाल घोड़ा निकलथे। लाल रंग युद्ध अऊ खून खराबा के प्रतीक हे। दुनिया म लड़ाई, हिंसा अऊ अशांति फैल जाथे। देश के खिलाफ देश, राज्य के खिलाफ राज्य उठ खड़ा होथे। आज हमन दुनिया भर म युद्ध के खबर सुनत हवन। ये हमन ला याद दिलाथे के परमेश्वर के वचन सच हवय। अब तीसरा मुहर ह खोलथे, त ओमा काला घोड़ा निकलथे। ओकर सवार के हाथ म तराजू रहिथे। ये अकाल अऊ आर्थिक संकट के चिन्हा हे। खाए के सामान महंगा हो जाही, गरीब मन अऊ जादा दुख झेलही। आज दुनिया म महंगाई बढ़त जात हवय। का ये आने वाला समय के संकेत हो सकत हे? अब खुलथे चौथा मुहर ह, जेमा निकलथे एक पीला रंग के घोड़ा। ओकर सवार के नाम रहिथे मृत्यु। ओकर पीछू-पीछू अधोलोक चलत रहिथे। बीमारी, महामारी, युद्ध अऊ भूखमरी ले लाखों लोग मरथे। कोरोना महामारी के बाद दुनिया समझ पाइस के जिंदगी कतका कमजोर हे। पांचवा मुहर ह खुलथे। तब यूहन्ना स्वर्ग म ओ मनखे मन के आत्मा ला देखथे, जेन मन परमेश्वर के खातिर अपन प्राण ला दे दे रहिन। ओमन पुकारथे, "हे प्रभु, कब तैं न्याय करबे?" परमेश्वर ओमन ला सफेद वस्त्र देथे अऊ थोड़े समय बर इंतजार करे ला कहिथे। ये बताथे कि परमेश्वर अपन लोगन ला कभी नइ भुलावय। छठवां मुहर ह खुलथे, जेन सबसे भयानक हे। धरती कांप जथे, सूरज काला हो जथे, चांद खून जइसन दिखे लगथे, आकाश के तारा मन गिरथे, मनखे मन डर के मारे पहाड़ अऊ गुफा म छुपे लगथे। ओमन कहिथे, "हमन ऊपर पहाड़ गिर जावय, लेकिन परमेश्वर के न्याय ले बचा लेवव।" ये समय दुनिया बर बहुत डरावना होही। जब सातवां मुहर खुलथे, तब स्वर्ग म करीब आधा घंटा तक सन्नाटा छा जथे। सोचव, जिहां स्वर्गदूत मन लगातार परमेश्वर के स्तुति करथे, उहां अचानक सन्नाटा हो जथे। काबर? काबर कि अब परमेश्वर के न्याय के अगला चरण शुरू होए वाला रहिथे। हमन बर संदेश। संगवारी हो, सात मुहर के रहस्य हमन ला डराए बर नइ, बल्कि तैयार करे बर बताए गे हवय। यीशु मसीह चाहथे कि हमन जागरूक रहन, पाप ले दूर रहन, प्रार्थना म बने रहन, परमेश्वर के वचन म बने रहिन, काबर कि प्रभु के आगमन अचानक हो सकथे। अगर आज प्रभु यीशु वापस आ जाए, त का हमन तैयार हवन? का हमर नाम जीवन के पुस्तक म लिखाय हवय? आज ही प्रभु के नजदीक आवव, पश्चाताप करव, विश्वास के संग जीवन बितावव। यूहन्ना 3 के 16 म लिखाय हे, काबर कि परमेश्वर दुनिया ले एतका प्रेम करिस कि अपन एकलौता पुत्र ल दे दिस। अगर ये संदेश आप मन ल अच्छा लगिस होही, त वीडियो ल लाइक करव अउ शेयर करव अउ अपन चैनल स्वर्ग के राज सीजी ल सब्सक्राइब करव। फेर मिलबो एक नया स्वर्गीय रहस्य के संग। तब तक के सब ला जय मसीह।